हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल में आप लोग का स्वागत है। मैं एक बेटी विवाह की सुनाने जा रही हूँ। आप लोग सुनिएगा, लाइक कमेंट शेयर करिएगा और दुलार आशीर्वाद दीजिए। हमारे चैनल को भी आगे बढ़ाइए। आप लोग का सपोर्ट का बहुत ज़रूरत है। कहवा में ऊखिया उपज गइले, रस गुड़ा भरी गइले। अरे कहवा में ऊखिया उपज गइले, रस गुड़ भरी गइले। अरे माई कहवा से आइले, भावारवा त सब रस चूसी गइले। अरे माई कहवा से आइले, भावारवा त सब रस चूसी गइले। जनकपुर में ऊखिया उपज गइले, रस गुड़ भरी गइले। अरे जनकपुर में ऊखिया उपज गइले, रस गुड़ भरी गइले। अरे माई अवधपुर से आइले, भावारवा त सब रस चूसी गइले। अरे माई अवधपुर से आइले, भावारवा त सब रस चूसी गइले। लिखे चिट्ठिया भेजिले, कवन समधि अपना समधि के पास। चिट्ठिया जे लिखल बेटी के पापा, दिहल समधि के पास, दिहल समधि के पास। अरे समधि बड़ी जीनया अपन, भावारवा त सब रस चूसी गइले। अरे समधि बड़ी जीनया अपन, भावारवा त सब रस चूसी गइले। चिट्ठिया जे लिखल बेटा के पापा, भेजल समधि के पास, भेजल समधि के पास। अरे समधि छोट जे रहिते, बारी जति भावारवा अब से आन भइले, भावारवा अब से आन भइले। अरे समधि छोट जे रहिते, बारी जति भावारवा अब से आन भइले, भावारवा अब से आन